प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें प्रयागराज च 6670 करोड़ दे विकास कम्म कीते शुरू। आखेआ, 2025 आह्ला महाकुंभ एकता ते बरोबरी आह्ला महायज्ञ होग, जेह्दी चर्चा करोग सारी दुनिया। 2001 च संसद भवन उप्पर होए दे आतंकी हमले दे शहीदें गी अज्ज पूरा राष्ट्र देआ करदा ऐ श्रद्धांजलि। आतंकवाद दे खात्मे लेई फ्ही पक्का कीता गेआ संकल्प। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले 10 ब'रें दौरान नौजवानें लेई साजगार नीतियां बनाइयां गेइयां तां जे ओह् अपने सुखने करी सकन साकार। ते उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक च इक होर कामयाबी, कटरा गी रियासी कन्नै जोड़ने आह्ली सुरंग दा कम्म होआ पूरा। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुसें सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे महाकुंभ 2025 एकता ते समानता दा इक नेहा महायज्ञ ऐ जेह्ड़ा राष्ट्र गी बत्त दस्सोग ते दुनिया भरै च जेह्दी चर्चा होग। प्रधानमंत्री होरें प्रयागराज दे संगम क्षेत्र च अपने एह् विचार महाकुंभ 2025 दा आधिकारिक तौरा पर उद्घाटन करने मगरा इक जनसभा च बोलदे होई आखे। महाकुंभ 2025 अगले ब'रे 13 जनवरी गी रम्भ होइयै 26 फरवरी तोड़ी जारी रौह्ग। इस मौके पर उ'नें कोई 6670 करोड़ रपें दियें विकास परियोजनाएं दा उद्घाटन कीता। इंदे च प्रयागराज गी बेरोक संपर्क सरिस्ता उपलब्ध करोआने ताईं बुनियादी ढांचे दे विकास गी बढ़ावा देने आह्लियां बक्ख-बक्ख रेल ते शिड़क परियोजनां शामल न। प्रधानमंत्री होरें इस मौके उप्पर एह् बी आखेआ जे महाकुंभ दे पावन महापर्व उप्पर प्रयागराज दी पवित्र धरती उप्पर इक नमां इतिहास रचेआ जाग, जेह्ड़ा शक्ति ते सामूहिकता दा इक नेहा प्रतीक होग, जेह्दे च कुसा बी जात जां वर्ग दी हर चाल्ली दी असमानता दा खात्मा होग। इक भारत श्रेष्ठ भारत दी सच्ची कीमत दा बी प्रतिनिधित्व करने आह्ला ते राष्ट्र गी मार्गदर्शन देने आह्ला आयोजन ऐ। उनका सहयोग, उनका प्रभाव, उनका प्रताप, ये प्रयाग है। भारती संविधान दे 75 ब'रे दे गौरवशाली सफर बारै अज्ज लोकसभा च खास चर्चा शुरू होई। चर्चा दी शुरुआत करदे होई रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती संविधान समाजी, आर्थिक, राजनैतिक ते सांस्कृतिक जीवन जनेह् पक्खें गी छूंह्दे होई राष्ट्र निर्माण दी बत्त पद्धरी करदा ऐ। राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारती संविधान प्रगतिशील, समावेशी ते परिवर्तनकारी ऐ। उ'नें आखेआ जे भारत नेहा मुल्ख ऐ जित्थै कुसा गरीब परिवार च जम्मे पले दा माह्नू बी देसै दा प्रधानमंत्री ते राष्ट्रपति बनी सकदा ऐ। चर्चा च हिस्सा लैंदे होई कांग्रेसी सदस्य प्रियंका गांधी होरें आखेआ जे संविधान नागरिकें गी सुरक्षित रक्खने लेई सुरक्षा कवच ऐ। चर्चा दौरान समाजवादी पार्टी दे अखिलेश यादव होरें आखेआ जे संविधान लोकवाद दी आत्मा ऐ। उ'नें आखेआ जे 75 ब'रें मगरा सदन संविधान पर फ्ही चर्चा करा'रदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत बांग्लादेश थमां आशा करदा ऐ जे उत्थुआं दे अल्पसंख्यकें दी हिफाजत दे सरिस्ते अपने गै मुल्खै दे हितै च करग। अज्ज लोकसभा च इक सोआलै दा परता दिंदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे बांग्लादेश च अल्पसंख्यकें कन्नै कीता गेदा सलूक ते उंदे उप्पर कीते गेदे नेकां हमले चिंता दा विशे न। राज्यसभा दी कार्रवाई गी अध्यक्ष जगदीप धनखड़ हुंदे विरुद्ध अविश्वास प्रस्ताव उप्पर सरकार ते विपक्ष सदस्यें बश्कार गर्मागर्म बैह्स मगरा अज्ज दिन भरै लेई स्थगित करी दित्ती गेई। सदन च एह् प्रस्ताव कांग्रेस दी अगुवाई आह्ले विपक्ष पासेआ पेश कीता गेआ हा। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आपसी लाह् आस्तै संयुक्त अरब अमीरात कन्नै रक्षा ते सुरक्षा सैह्योग च बाद्दा करने दी जरूरता उप्पर जोर दित्ता ऐ। डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज नमीं दिल्ली च संयुक्त अरब अमीरात दे अपने हम मनसब शेख अब्दुल्ला बिन जायद बिन सुल्तान नाहयान कन्नै 15मीं भारत अरब अमीरात ज्वाइंट कमीशन मीटिंग दे उद्घाटनी वक्तव्य च आखेआ जे भारत ते संयुक्त अरब अमीरात अपने-अपने क्षेत्रें च स्थिरता, सुरक्षा ते समृद्धि दे संरक्षण गी बढ़ावा देने आस्तै समान हितें दे भ्याल न। उ'नें आखेआ जे रक्षा ते सुरक्षा सैह्योग इस सांझे लक्ष्य गी बढ़ावा देने च योगदान देग। केंद्री नागरिक हवाबाजी मंत्री के आर राममोहन नायडू होरें आखेआ जे सरकार उड़ान योजना तैह्त यात्रा करने आह्ले यात्रुएं आस्तै हवाई अड्डें पर उड़ान यात्री कैफे दी शुरुआत करोग। नमीं दिल्ली च अज्ज कोलकाता दे नेताजी सुभाष चंद्र बोस अंतर्राष्ट्री हवाई अड्डे दे 100 ब'रे पूरे होने दे मौके उप्पर सरकारी तौर सेंटेनरी सेलिब्रेशन लोगो दा उद्घाटन करदे होई मंत्री होरें आखेआ जे इस कन्नै यात्रुएं गितै हवाई अड्डे उप्पर मैंह्गे खाने पीने आह्ले पदार्थें दी परेशानी नेईं रौह्ग ते उ'नेंगी मुनासब कीमतें उप्पर खाने पीने दियां चीजां बी मुहैया होई सकङन। पूरा मुल्ख अज्ज उ'नें वीरें गी श्रद्धांजलि अर्पित करा करदा ऐ जि'नें 2001 च अज्जै दी तरीक संसद उप्पर होए दे आतंकी हमले दौरान संसद दी राक्खी करदे होई अपनी जिंदू दा बलिदान दित्ता हा। आतंकी हमले च अट्ठ सुरक्षाकर्मी शहीद होई गे हे। बलिदानियें गी चेता करदे होई राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे राष्ट्र उंदी बहादुरी ते निस्वार्थ सेवा लेई म्हेशा कर्जदार रौह्ग। अपने सनेह च राष्ट्रपति मुर्मू होरें आतंकवाद दे मुकाबले लेई संकल्प गी फ्ही पक्का करदे होई आखेआ जे राष्ट्र आतंकवादी ताकतें खलाफ इकजुट ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, लोकसभा अध्यक्ष ओम बिरला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें संसद भवन दे परिसर च अज्ज बडलै शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती। मगरा अपने सनेह च प्रधानमंत्री होरें आखेआ जे शहीदें दा बलिदान राष्ट्र गी म्हेशा प्रेरणा दिंदा रौह्ग। सीमा सुरक्षा बल जम्मू फ्रंटियर दे आईजी डीके बूरा होरें आखेआ जे पाकिस्तान आसेआ अंतर्राष्ट्री बन्ने थमां आतंकवादियें दी घुसपैठ कराने दियां केई कोशिशां कीतियां जा करदियां न, पर साढ़े चौकस जवान लगातार इसी नकाम करा'रदे न। उ'नें आखेआ जे मौजूदा मौसम दौरान धुंध करी जरूरी उपकरण हासल कीते गे न तां जे निगरानी च कोई कमी नेईं आए। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च सीमा सुरक्षा बल दे जवान मुश्कल हालात च 24 घैंटे ड्यूटी करा'रदे न ते हर चाल्ली दे हालात च इस गल्लै दा पूरा ख्याल रक्खेआ जंदा ऐ जे दुश्मन दे कुसै बी नापाक इरादे गी कामयाब नेईं होन दित्ता जा। आज 193 बटालियंस तक पहुंची है। जहां तक जम्मू बॉर्डर का सवाल है, ये हमारे देश के सबसे संवेदनशील सीमा क्षेत्र में आता है और यहाँ बहुत कठिनाई भरी ड्यूटी हमारे जवान और ऑफिसर्स करते हैं। बॉर्डर की निगरानी 24 घंटे पूरी सावधानी से की जाती है और उसमें मैन पावर का, फिजिकली बूट ऑन ग्राउंड जिसको हम कहते हैं, और टेक्निकल असिस्टेंस की भी मदद ली जाती है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें एक भारत श्रेष्ठ भारत आह्ली पैह्ल तैह्त युवा संगम आस्तै जम्मू कश्मीर दी यात्रा पर तमिलनाडु थमां आए दे युवा प्रतिनिधिमंडल कन्नै अज्ज गल्लबात कीती। उपराज्यपाल होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी यात्रा पर आए दे नौजवानें दा स्वागत कीता ते उंदी यात्रा दौरान उ'नेंगी होने आह्ले बक्ख-बक्ख चाल्ली दे अनुभवें बारै जानकारी हासल कीती। उ'नें पिछले 10 ब'रें च नौजवानें कन्नै खास तौरा पर सरबंधत नीतियें ते कार्यक्रमें बारै गल्लबात कीती, जेह्दे करी उंदे सुखने गी सच्च करने ताईं वातावरण दा निर्माण होआ ऐ। अनेकता च एकता दी भावना गी बढ़ावा देने आस्तै युवा संगम तैह्त जम्मू कश्मीर कन्नै तमिलनाडु दा जोड़ा बनाया गेदा ऐ, जेह्दे मुजब इ'नें प्रदेशें दे युवाएं गी सार्थक गल्लबात, सांस्कृतिक आदान प्रदान ते ज्ञान गी सांझा करने दी सुविधा थ्होई ऐ। Betterment of society, but you will also achieve the self-growth. I am also happy to see that all the modern facilities are being made available to our youth and they are empowered. Youth-specific and youth-related policies and programs have been launched in the last 10 years to create an enabling environment to realize their dreams. मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च फुल्लें दी काश्त आह्ले क्षेत्र च मतियां संभावनां मौजूद न। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर दे म्यारी ते बक्ख-बक्ख बनकियें दे फुल्ल अंतर्राष्ट्री बजार च मते पसंद कीते जंदे न। जम्मू दे सिविल सचिवालय च कल इक बैठक दौरान फुल्लें, पार्कें ते बागें दे मैह्कमे दे कम्मकाज दी समीक्षा करदे होई उ'नें इस क्षेत्र दियें संभावनाएं च बाद्दा करने ताईं रणनीतियें उप्पर चर्चा कीती। इस दौरान उ'नें सनासर ट्यूलिप गार्डन विकसित करने, बागे बाहू च सुविधाएं दा सुधार करने, भौर कैंप गार्डन स्थापत करने ते जम्मू च फुल्लें दे मॉडल सेंटर गी विकसित करने बारै बी चर्चा कीती। एह्दे अलावा उ'नें बागे बाहू च सुंदरता ते सुविधा बधाने ते कन्नो-कन्नी एम्फीथिएटर गी होर बेहतर करने बारै योजनाएं उप्पर बी चर्चा कीती। इस मौके पर उ'नें सरबंधित अधिकारियें गी आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर दी सग्गोसार कुदरती शलैपे ते विरसे गी बनाई रखदे होई सैलसफा दी सलाहियतें गी होर बधाने बारै ध्यान देन। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें सिविल सचिवालय जम्मू च कल सूचना विभाग दी व्यापक जायजा बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक च सूचना विभाग दी कार्रवाई बारै चर्चा दौरान एह्दी कार्यकुशलता ते पुज्जत गी बधाने लेई सुधारयोग मामलें उप्पर गल्लबात कीती गेई। सोशल मीडिया दी जरूरतें उप्पर जोर दिंदे होई मुक्खमंत्री होरें लक्षित विज्ञापनें ते अभियानें राहें डिजिटल प्लेटफार्में पर जम्मू कश्मीर सरकार दी दृश्यता दा बाद्दा करने दा बी आह्वान कीता। जम्मू दे भारती औद्योगिक इदारें च स्मार्ट इंडिया हैकाथॉन दा ग्रैंड फिनाले कल जम्मू च संपन्न होई गेआ। भारत दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 28 टीमें एह्दे च हिस्सा लैता, जिंदे चा छे टीमां जेत्तू करार दित्तियां गेइयां। इ'नें जेतुएं गी 1-1 लक्ख रपेऽ दा नकद इनाम ते प्रमाण पत्र दित्ते गे। आईआईटी जम्मू दे निदेशक प्रोफेसर मनोज सिंह समापन समारोह च मजूद हे, जिनें जेतुएं गी इनाम दित्ते। उ'नें इस ग्रैंड फिनाले च हिस्सा लैने आह्ले सभनें युवाएं दी सराहना कीती ते आखेआ जे मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आए दे इ'नें नौजवानें समाज दे दरपेश बक्ख-बक्ख समस्याएं दा हल नवाचार तरीके राहें तुप्पी कड्ढने लेई विचार विमर्श कीता। उ'नें आखेआ जे इस चाल्ली दियां स्पर्धां मतियां म्हत्तवपूर्ण ते नमीं राश्ट्री शिक्षा नीति दे मताबक भारत दे आधुनिक टैक्नोलाजी बारै नजरिये गी दसदियां न। A big round of So this is a very proud moment for Jammu, for IIT Jammu, to see that we are able to host an event of this size, where 230, 240 students and mentors participated for 36 hours continuously. जैसे आईआईटी जम्मू में सिक्स प्रॉब्लम स्टेटमेंट्स पे टीम्स काम कर रही थी, उनके रिजल्ट डिक्लेयर हुए हैं और सारी ही प्रॉब्लम स्टेटमेंट्स में टीम को, वन टीम विनर घोषित हुई है, जिनको 1 लाख रुपीस कैश प्राइज मिला है। ये एक ऐसे प्रोजेक्ट से स्टार्ट किया था जिसमें हमने बहुत जान लगाई है, बहुत पैशन के साथ इसे हमने एक छोटे से स्टेज पे बहुत बड़ा होते हुए देखा है। जय अनुसंधान, जय विकास और जय विज्ञान के बारे में जिस तरह हमारे प्राइम मिनिस्टर ने कहा है, उसके लिए आज हमने इस मौके पर हमने प्रूफ करके दिखाया। स्मार्ट इंडिया हैकाथॉन दा सतमां संस्करण श्रीनगर दे राश्ट्री प्रौद्योगिकी संस्थान श्रीनगर च कल संपन्न होई गेआ। इत्थै पंज टीमें बेहतरीन प्रदर्शन कीता। गेल दे मुक्ख महाप्रबंधक सुशील कुमार समापन समारोह च मुक्ख परौह्ने हे, जिसलै के लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें दे मैह्कमे दी श्रीनगर शाख दे सहायक निदेशक साहिल याकूब मानजोग परौह्ने हे। श्रीनगर दे इस इदारे च इस हैकाथॉन दा ग्रैंड फिनाले पैह्ली बारी होआ ते मुल्खै दे उ'नें 51 केंद्रें च शामल हा, जित्थै 2 दिनें दे इस फिनाले दा आयोजन कीता गेआ हा। उधमपुर श्रीनगर बारामूला रेलवे लाइन दा कम्म पूरा करने आह्ली बक्खी इक होर बड्डी कामयाबी हासल कीती गेई ऐ। इस बारै थ्होई दी जानकारी मुजब, श्री माता वैष्णो देवी दी प्हाड़ियें च स्थित ते कटरा गी रियासी कन्नै जोड़ने आह्ली 3.2 किलोमीटर लम्मी T33 सुरंग दा कम्म अज्ज पूरा होई गेआ। जानकारी मुजब, इस सुरंग गी बनाने च कुसै बी चाल्ली दे विस्फोटक दा इस्तेमाल नेईं कीता गेआ। संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे पिछले इक दहाके दौरान मुल्खै च ढांचागत विकास लेई सरकार आसेआ केई गैईं पुट्टियां गेइयां न। अज्ज नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे मुल्खै च शिड़क, रेलवे ते उड्डयन दे क्षेत्र च सुधार लेई रिकार्ड बजट आवंटन कीता गेदा ऐ। उ'नें अग्गें दस्सेआ जे 111 ट्रिलियन रपेऽ दे बजट कन्नै राश्ट्री ढांचागत पाइपलाइन बनाने दा मकसद मुल्खै च वैश्विक सतह दी ढांचागत सुविधा त्यार करना ऐ। उ'नें दस्सेआ जे शिड़क क्षेत्र गी विकास आस्तै इस ब'रे 2,70,000 करोड़ रपेऽ दित्ते गे न। इ'यां गै इस माली ब'रे सरकार ने रेलवे आस्तै 2,62,000 करोड़ रपेऽ शा मता बजट उपलब्ध करोआया ऐ। उ'नें आखेआ जे रेल यातायात बेहतर बनाने दे मकसद कन्नै सरकार 2047 तोड़ी 4500 वंदे भारत रेलगड्डियां चलाने दी तांग रखदी ऐ। भारत दे हल्के टैंक ने 4200 मीटर कोला मती बुलंदी उप्पर बक्ख-बक्ख प्हाड़ी श्रृंखलाएं पर नेकां नशानें पर सटीक गोले दागदे होई इक बड्डी कामयाबी हासल करी लैती ऐ। रक्षा मंत्रालय दे इक बयान च आखेआ गेदा ऐ जे आईएलटी गी मती उंचाई पर सशस्त्र सेना दी जरूरतें मुजब 25 टन श्रेणी दे बख्तरबंद लड़ाकू वाहन दे तौरा पर डिजाइन कीता गेआ ऐ। बयान च आखेआ गेदा ऐ जे एका हल्का टैंक भारती सेना दे प्रोविजनल स्टाफ क्वालिटेटिव जरूरतें गी ध्याना च रखदे होई रक्षा अनुसंधान ते विकास संगठन दी चेन्नई स्थित प्रयोगशाला Combat Vehicles Research Development Establishment आसेआ परिभाषित, डिजाइन ते विकसित कीता गेआ ऐ। भारत सरकार दे बनज ते उद्योग मंत्रालय दे तैह्त मसालें दे बोर्ड आसेआ श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र च केसर ते होर दूए मसालें दी खरीदो फरोख्त दा कार्यक्रम लोआया गेआ। इस दौरान इस क्षेत्र कन्नै जुड़े दे करसानें, कारोबारियें, निर्यातकें ते अधिकारियें हिस्सा लैता। इस मौके पर दस्सेआ गेआ जे कश्मीर च केसर, कश्मीरी मिर्च ते लेवेंडर सने केई प्रमुख उत्पाद बड़े मशहूर न ते इंदी अंतर्राष्ट्री बाजार च बड़ी मंग ऐ। इस चाल्ली दे जतनें कन्नै जम्मू कश्मीर च ना छड़ा इनें मसालें दी पैदावार गी बढ़ावा थ्होग, सगुआं करसानें गी बी मता फायदा पुज्जोग। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।